रउआ सबके फिर से स्वागत बा हमार ब्लॉग में। तो आज है खरना पूजा। तो आज हमनी के जाते यहाँ नोखा प्रसादी उरसादी लेवे। तो प्रकाश भी बताई माऊ आगे के का हुई कहाँ जाए जरूर नोखा प्रसादी लेवो जी फल फूल। हमारे घर छठ नहीं के होत बाकी प्रसादी दियाई हमरो ही नहीं के होत, लेकिन तनी मजा आवेला छठ पूजा में। गांव पर रह सबके घरे होता, अच्छा लगेला। देखी जा ट्रैक्टर लागल बा, अभी ट्रैक्टर सब हमनी के जाए के बा। सब कुछ चल देले बन जा हमनी के नोखा जाता जा। ब्लॉग बरकरार रहे के बार उहे सब एक मजा आई। बिछाओ जा सबटा। विमलेश चा बा हाय करो हाय जाते हैं हमनी के। चैनल इसका सब्सक्राइब करिए, बहुत बढ़िया ब्लॉग बनाता है। नंबर 1 पे जाएगा, नंबर 1 ब्लॉगर बनेगा। ये बड़ी अच्छी बात कही आप। चल नहीं जा आगे नहीं खेल गाना बजाओ राजा बनाओ अपनी के चैनल सब्सक्राइब करिए, कौन ब्लॉगर बनेगा इंडिया का। गाड़ी खड़ा बाजार में हमनी के आगिल बन जा आगिल बन जा हमनी के नोखा दिखाओ हम लोग का आगिल बन जा हमनी के अपन पावर ट्रैक पे पावर बना दिल बन जा। अब आगिल बन जा। अब चल बाजार करे तो वो रहुआ सबे के देखावल जाई। तो बस तो हमनी के आगिल बन जा। अब जाई बाजार करे छठ पूजा के। हई देखी जा सब हमनी गांव के गाड़ी लागल बिया, सब हम लोग का है। एगो जी बैगन लागल बिया हऊ करी की हमने गाँव के अब चल दिले बन जा। सब ब्लॉग मजा आवेला बा कि सब बाजार उजार हो गइल बा। अब हम जाता नहीं घरे, सब हो गइल बा। हम जाता टेम्पू बुक हो गइल बा। अब टेम्पू ले हमनी के घरे जाई। For the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me तो खरना के प्रसादी खा के बहुत मजा आइल हमनी के। तो काल है छठ पूजा। तो रउआ सब के एडवांस में जय हो छठी मैया। अब काल के ब्लॉग में मिलल जी, तब तक जय श्री राम।